सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 17 सितंबर विश्वकर्मा पूजा है, साथे साथे लोक परब करमा भी आजे है। बहिन लोग भाई के लम्हर उमर लेल करतन करमा पूजा। अपने सभे के विश्वकर्मा पूजा आउ करमा पूजा पर बधाई। गुजरात में भूपेंद्र पटेल मंत्रिमंडल में 24 गो मंत्री शपथ लेलक। विजय रूपानी सरकार के एक्को मंत्री इमे शामिल न कैल गेलक। 2 गो महिला मंत्री भी शपथ लेलक। उत्तराखंड के पवित्र 4 धाम के यात्रा पर से प्रतिबंध हटावल गेल। अब लोग रोजाना केदारनाथ धाम में 800, बद्रीनाथ धाम में 1200, गंगोत्री में 600 और यमुनोत्री में 400 यात्री के भेटाइल है अनुमति। एससीओ सम्मेलन के आज संबोधित करता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। इस सम्मेलन में चीन के राष्ट्रपति और पाकिस्तान के प्रधानमंत्री भी शामिल रहता। बिहार के बिहटा आईएसआईसी अस्पताल बनत बिहार के 19वां मेडिकल कॉलेज। एनआईटी पटना में अब हिंदी में इंजीनियरिंग के पढ़ाई होयत। युवा नेता कन्हैया कुमार आओ जिग्नेश के कांग्रेस पार्टी अपना में कर सका है शामिल। उत्तराखंड के मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी लइकन के साथे मनौलन अपन 47वां जन्मदिन। अवैध बालू खनन माफिया एसपी राकेश दुबे के घर से बरामद कैल गेल करोड़ों के संपत्ति। उत्तर प्रदेश, दिल्ली, उड़ीसा, बंगाल, गुजरात में भारी बारिश से जिंदगी अस्त व्यस्त। कर्मा परब लेल कुश लावे गेल मधेपुरा जिला के चौसा प्रखंड में 2 गो परिवार के 5 गो लइकन के गड्ढा में डूबे से मौत हो गेलक। बरौनी रिफाइनरी में ब्लास्ट से 19 आदमी घायल हो गेलन। फ्रांस ग्रेटर सहारा में इस्लामिक स्टेट के सरगना शहराबी के मार गिरौलक। चीन के सिजुआन प्रांत में 6.0 तीव्रता के भूकंप आयल। उत्तर कोरिया ट्रेन से कैलक बैलिस्टिक मिसाइल के सफल प्रक्षेपण। अफगानिस्तान में ई बच्छर 6,34,000 से बेसी लोग विस्थापित हो गए। गया जिला में पंचायत चुनाव के पहला चरण में बेलागंज से 1,150 आओ खिजरसराय से 811 उम्मीदवार चुनाव मैदान में चुनाव लड़ रहा है। दक्षिण भारत से 200 से बेसी पिंडदानी गया जी पहुंचलन। अनंत चतुर्दशी माने 11 सितंबर से शुरुआत हो रहा है गया जी में पितरपख मेला। खुजली करे वाला केमिकल पीठ पर डाल के गुरुआ सिराम बिघा के अरुण कुमार से अपराधी 1,85,000 रुपया से भरल लैपटॉप के बैग लेके रफूचक हो गलन। खाद न भेटाए से जिला भर में हो रहा हो हंगामा। डोभी चेक पोस्ट पर एगो मैजिक गाड़ी से जब्त कर गए 4,250 बोतल दारू। तब एने फल्गु 6 लेन पर से दारू लदल एगो गाड़ी पुलिस पकड़ल। और अब कुछ खेल के समाचार। यूएई में होवे वाला T20 विश्व कप के बाद कोहली T20 के कप्तानी छोड़ देता। रोहित शर्मा बन सका था T20 के नया कप्तान। कोरोना के चलते भारत न्यूजीलैंड के बीच होवे वाला 3 मैच के सीरीज स्थगित कर देवल गेल। टेबल टेनिस में स्वातिका घोष अंडर 19 चैंपियन घोषित करल गेलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम के मिजाज बहुत कुछ ठीक न है। आसमान में बदरी है, बूंदा बूंदी जहां तहां हो रहा है। बाढ़ से ढेर जगह जीवन अस्त व्यस्त है। और चली चली अपने सभी से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 4-5 बेर नीमन से हाथ साबुन से धोते। उम्र जौन 18 बच्चा से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।